भाई, न्यारा होणा इस बात का सॉल्यूशन थोड़ा ए है। पहला या जो बात मन्ने सुणी है, इसने तो क्लियर कर दे एक बार। बेबे, साबित तो जब करांगे ना, तू झूठ बोल दी हो। तन्ने तेरे कान्नी सुणी है, झूठ हो ही नहीं सकती। अरे एक बात और, आज इसने मेरे आगे ही हाथ ठा दिया। अगर मैं तन्ने उरा छोड़ गया ना, पाछे तो कई बार जान तै मार देगा। न्यू कर, अपना बैग ठा ले अर चाल मेरे गेल। किसी बात करण लाग रहा प्रदीप? कई बार आंख्यां देखी अर कान्ना सुणी भी झूठी हो जाया करे। कहण की बात हो जी ये, इसा कुछ कोनी होंदा। Our new कर छोरी, बैग ठा ले, नहीं मैं बाबू ने बुलाऊंगा फिर। यो वकील का कागज ले, ठीक है, अर साइन करवा के भेज दिए तलाकनामे के। राजी तो कर दोगे तो बढ़िया सै, ना फांडी कुत्ती की ढाल घसीट घसीट के मारूंगा कोर्ट में ले जाके। के है यो? तेरे सिवा नामुमकिन है जिंदगी का गुजारा सनम। केस आपां जीत गए हां जी, और 50,000 रुपये मेंटेनेंस के तौर पर लड़की ने खर्चा मिलदा रहोगा। चलो जी, यो तो काम ठीक हो गया, आपां केस जीत गए। मन्ने न्यू और बताओ जी, इब हम लड़की की धूमधाम तै अपनी की शादी तो कर सकां हम दोबारा? हाँ, कोई दिक्कत नहीं। और वो बच्चे आला के रहा? उनका वकील तै मेरी बात हो ली है, कल मैं बच्चा ने भी माँ के पास में छोड़ जाऊंगा। तो काम तो ठीक हो गया। और वकील साहब, एक बात और बताओ, ये बालक माँ के धोरै आवैं हैं, इनका किमें खर्चा पाणी अलग मिलेगा? अक कुछ 50,000 में है? उनका पढ़ाई का खर्चा और एक्स्ट्रा थोड़ा मोटा जो भी होया करे, वो तो हमने मिलेगा। तो ठीक है वकील साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद, आपने केस जितवाया। रही आपकी फीस जितनी बच रही है, मैं पहुंचा दूंगा शाम ने आपके घर ने। ठीक है? ठीक है। अच्छा जी, राम राम। राम राम। चलो बेटा। किसा चिंता में बैठा है? कुछ नहीं भाई। इब चिंता करी हो भी के का? छोड़ के पड़ेंगे। बेटा, पापा याद आया? हाँ पापा। बिना तेरे बहुत मिला करेगा। पापा, मेरी मम्मी ने बुला लेना आड़े। कोनी आंदी। बेटा बुला ली, आंदी है कोनी तेरी मम्मी। क्यों पापा, मेरी बात करवा दियो। कोनी करती बेटा। बेटा, एक आधी बार बेबे की बात करांदा रहिए मेरे ते। ठीक है पापा। अरे बेटा, टेंशन ना लिए, तेरा पापा ठीक रहोगा, हैं? ठीक है पापा। ताऊ जी, छोटा मन ना करो। ध्यान रखिए बेटा, हैं? बेबे का भी, तेरी मम्मी का भी, हैं? ठीक है काका। मत छोड़िया। ना भाई, मैं जाना चाहूँ। तेरे को छोड़या कोन जागा, मुश्किल होगा तेरे खातर। ना भाई, मैं एक बार, मैं जाना चाहूँ। ताऊ जी, आपने दुख होगा उड़े जाओगे तो, फिर बीमार पड़ोगे। कोई बात नहीं बेबे, इससे बड़ा दुख और क्या होगा? अक अपने बच्चे छोड़ गया। चल, चल, चलो, चलो तो। ले जा भी। मैं आप ले जाऊँ। मैं चलूँ। ना, ना भाई, मैं एकला ही जाना चाहूँ। चल बेटा। ध्यान रखिए बेबे का। ठीक है काका। अंशी। तो बेटा, इब क्यों चिंता कर रही है? तन्ने बालकां की टेंशन थी ना, वा मिट जाएगी, आज छोड़ जाएगा शांत है। मन्ने तेरे आगे एक ए बात कही थी, मन्ने बस मेरे बालक चाहिए और कुछ भी नहीं चाहता। इब तन्ने किसे बात की भी टेंशन लेने की जरूरत कोनी, ठीक है? तेरी सारी मन की होगी, तेरे बालक भी आ जाएंगे और किसे के भरोसे भी ना रहोगी, तन्ने खर्चा पानी पूरा मिलेगा उनका। ठीक है, इब अपना अच्छी दाव रह, क्यां की चिंता मत ना कर। ठीक है बाबू। और खामखा माड़ी और होगी, कर कर कौन बड़काई चिंता। एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, तेरी मेरी कहानी है। बेटी ठीक सै? बेटा ठीक है तू? हाँ माँ। स्कूल में जाया करो। हाँ माँ, जाया करो। इब ये तेरे धोरै ही रहवांगे। खुश सै तो? हाँ बाबू, बस मन्नै मेरे बालक ही चाहिए थे और कुछ नहीं चाहता। तो इब तेरी खुशी तेरे धोरै है ना छोरी, क्यों रोण लाग रही? बेटा, मैं चाहूँ, अर देखे, उलाहना ना लाइए कोई भी, अर अच्छी तरह पढ़ाई करिए बेटा, ठीक सै? ठीक है पापा। अर बेटा, अपनी माँ का भी ध्यान रखिए, ठीक है? रुक पापा, आप इकट्ठे क्यां कोनी रह सकते? मन्नै पापा की भी जरूरत है और मेरी माँ की भी। ना बेटा, कोनी रह सकते। क्यां तै पापा? पापा। पापा, ना जावै ना। के करूं बेटा, जाणा पड़ेगा। तेरी माँ मानती तो कोनी। माँ, माँ, राख ले पापा नै। आजा बेटा। बेटा, यू आड़ै राखण के लायक कोनी। मन्नै बस थारी जरूरत थी अर ताम बुला लिए। बस बेटा। बेटा, मैं किसे भी चीज की कमी कोनी होण दूं तन्नै। सारा लाड प्यार बाप का भी, माँ का भी, मैं सारा दूंगी। वो आदमी इसा कोनी अक थम उसतै बाप का दर्जा दो। वो बहुत गलत आदमी है बेटा। के हो गया नाना? इसा के कर दिया मेरे पापा नै? किमे कोनी करया बेटा, बालक सै, तू ना समझ पावैगा इन बातां नै। तेरे समझ में बहुत घाट होंगी, अगर बताऊं भी ना, तो भी तू उन बातां ताईं नहीं पहुंच सकता बेटा। चल, देख, बालक थके हारे आए हैं ना, घर नै ले चल। और? बस बेटा, रो ना, मैं किसे भी चीज की कमी कोनी होण दूं। मेरे बेटे नै लिखाऊंगी, पढ़ाऊंगी, सारे सपने पूरे करूंगी मैं थारे। छोरी, तेरे खुद के आंसू रुक कोनी रहे अर बालकां नै चुप करवावै है। बस भाई, ये तो बालकां नै देख के आ गए, आगे मेरी आंख्यां में आंसू नहीं दिखेंगे तमनै। दिखणे भी नहीं चाहिए। ठीक है भाई। ले चल, ले। के करण लाग रहा भाई यो? जोगिंदर। हैं? कुछ नहीं भाई। के हालत बना ली यार? हालत तो तन्नै बेरा ही भाई। यो के है? या चीज अच्छी कोनी घणी। कुछ नहीं भाई, टेंशन सी बन रही थी। हो जाएगी ठीक है, सदा बखत एक सा नहीं रहा करता। के हो जाएगी भाई, इतने पुराने रिश्ते मिनटां में टूट रहे हैं, के ठीक होता? मानूं मैं, पहले थोड़ा बालक दिख्या करदे जब भी घर भरया भरया लाग्या करदा। उनके जा पाछे तो मेरे पे भी भीतर कोनी जा जांदा। समझूं मैं। अरे न्यू बता, चलो, उसती तलाक लेना था तो ले ले, बालकां का के खोट था? बालकां का आएगा तो ये माँ का प्यार मिल जाएगा तो बाबू का रह जाएगा। या बात भाभी भी कोनी समझदी, अर ना मुझसे और समझदे भाई। लेकिन यो कितनी बार खातर भुला देगा, न्यू बता तू। घंटा है, 2 घंटे है। बताओ। या चीज भूलण की कोनी। अर या आदत गलत है भाई। बेटा की याद आवे यार, बेटा रोकदा मन्नै। अरे मैं चाह के भी नहीं रुक सक्या। समझूं मैं, समझदार हो रहा नित्त तो, जब रोकण लाग रहा था तन्ने, तन्ने देखी एक बार भी दिल नहीं पसीजा रहा उनका। माणसां का पसीजे अरे भाई, माणस नहीं रह रहे वो। यह बात तो मैं समझाऊंगा तन्ने, मैं छोड़ आऊं, इतनी तकलीफ कोनी और तन्ने। तन्ने के मेरी मानी है? एक नहीं सुनी। भाई, वकील ने नू कहा था, अपने बालकां ते मिल सके है। ये 3 महीने बेरा नी कद आऊंगे, कद मैं बालकां ते मिलूंगा। तू 3 महीने ही कहे है, घर ते जा बस लिकड़दे बड़दे, काका, काका। इसा काम हो गया राजमा, जणू घरां को रंदा है कोनी। इसा करड़ा काम हो गया। भाई, बालकां ते बात करण का जी कर रहा है कि मैं फोन मिला दे। मिला ना भाई। मैं मिला तो दूं हूँ, वो ठावैं तो कोनी भाई, फिर और घणी तकलीफ होगी। यही तो बात है, फोन तो कोन ठांदे, वही नू क्या तरी समझदे। बालक तो लगते होंगे म्हारे के मैं उसती तो नाता छोड़ दिया। भाभी ने किमे नहीं कहा? देख, इस महीने बालकां के वीडियो है, दिन रात या देखी जाऊं भाई मैं। के सहारा फिर? कोई ना, 3 महीने हम तो मिलण देंगे, नहीं मिलण देंगे तो अपने हम दूर तो देख लेंगे। जब तक घर तक गए ना, घर का आराम से रोजगार है। भाई, तू तो मंदिर मंदिर में भी जावे, अरे किते से धागा नहीं बंधता कि मन्ने मेरे बालक मिल जाए। भाई, उस पत्थर की मूर्ति तै के उम्मीद लावां आप, जब जिंदे जागदे आदमी नहीं समझदे इन बातां नै रे। के तेरे आंसू देख के भी भाभी का दिल नहीं पसीज रहा। मैं उड़े उनके गाम में जाऊं, दूर ते देख लूंगा। अरे तकलीफ होगी। होण दे, मैं देख आऊंगा एक बार, मेरा बेटा मर जाएगा भाई, देख आण दे रे। अरे मैं तन्ने जाण तो दूं रे। मैं कोनी कहूँ, तू मेरे गेल्यां चाल पड़े, मैं बोलूँ कोनी, मैं पायां में पड़ जाऊंगा, एक बार देखण दो रे मेरे बालक। कै दिन करेगा नू? बौला होगा नू तो तू। हाँ, पागल है। कोई एक बार मैं तेरे पां पकड़ूं। भाई। ले चल भाई। भाई रे। ले चल रे। बस रे, ना रो रे। चल, चलूंगा मैं, तू रो ना। ले चल भाई। हाँ, तू रो ना, तू रो। हाँ, मैं ले चलूंगा। चुप हो पहले, चुप, चुप, चुप। चुप हो जाऊंगा मैं, मेरे को। आज बस इसके धोरै ना जाइए। मैं कदे हाथ नहीं लाऊंगा, मेरे बालक दिखा दे बस। चल, चल, ले चल, चल, चल भाई। चल। बस। उन आँखों का हंसना भी क्या, जिन आँखों में पानी ना हो, वो जवानी जवानी नहीं, जिसकी कोई कहानी ना हो। गर्मी आ गई, उस कुम्हारी तै नू कही थी, मटके दे जा, इन तै काम चलाना पड़ेगा। हंसी। काका, आ गया तू। हाँ। नमस्ते काका। ठीक सै। मामी, मेरा काका आ गया। राम राम जी। राम राम। क्या हो गया मामी? नू कुकर अचानक? मैं तो एक उम्मीद लेके आया हूँ जी, एक बार मेरी बात सुनो तो। ये कौन सी उम्मीद लेके आ गया नई? और मन्ने ना सुननी कोई तेरी बात। जा सकै है आड़े तै, इससे पहले बाबू देखे, क्यों तमाशा करवाण लाग रहे हो? कोई तमाशा कोनी करवांदा जी, मैं चला जाऊंगा, लेकिन एक बार मेरी बात तो सुन तो लो। के बात सुननी है इबे? जो कुछ था वो सब किमे खत्म हो गया है। मेरे भाई के। फिर के करूँ तेरे भाई ने? उसने पहला कोन दिखी जो गुल खिलाण लाग रहा था? जी किमे गलतफहमी है, समझो आप इस बात ने। समझ राखी है, तलाक हो गया, बच्चे म्हारे धोरै आगे। मान गया मैं, तलाक हो गया। तलाक तो सरकार ने आदमियां बीच होया, बालकां बीच कोनी। तड़फण लाग रहा हूँ इन खातर। एक बार मिल लेण दो। म्हारी छोरी भी नुए तड़फी है, जुकर इब तेरा भाई तड़फै है। कै दिन रही वा बाळकां बिना, नू बेरा है के? बाप रह सकै है, लेकिन माँ ना रह सकदी है। वो मर जाएगा जी, मैं आपके पाँव पकड़ूँ, एक बार मिलवा दो बाळकां तै। देखो। आप भी एक माँ हो, कम से कम समझ के देखो। मामी, मैं भी हाथ जोड़ूं, मिलण दे ना एक बार। ठीक सै जी। देख, इब तो बापू बेटा घर नै कोनी, जितना जल्दी हो सके ना। ना जी, सिर्फ 5 मिनट मिलण दो बस, ले आऊं। जल्दी करो जी, अगर आ गए ना तो मेरा हाथ में भी फिर किम्मे कोनी है। बेटा, देख तेरे पापा आवै हैं, उस तै ना हंस के बात करियो। और एक बात और, तेरे मामा आगै और तेरे नाना आगै और खासकर तेरी माँ आगै नू ना बताइयो अक मेरे पापा मिलण आया था। ठीक है मम्मी। रोइए ना, बात करिए तो, हैं? ठीक है बेटा, तू? हाँ पापा। सो ना बेटा, मैं मिलता रहूंगा तेरे से, ठीक है? मैंने क्या समझाई थी तेरे को? रो क्या से, बात करी तेरे। अरे बेटी फट रे। रोण क्यों लग रहे हैं? स्कूल में जाकर। हाँ पापा। तेरी माँ मेरा जिक्र करे? हाँ पापा। तावली मिल लो, अगर कोई आ गया ना तो वो फील हो जाएगी उन्हें। बस 2 मिनट दो। आँखों ना जोड़ो जी। 2 मिनट दे दो जी बस। आप समझाते क्यों नहीं? इनका बाळकां की खोट सै। मामी, कह दे ना मेरी माँ ने, रहन लाग जाए मेरे पापा और मेरी मम्मी इकट्ठे। बेटा, मेरा बस तो कोन चलदा, ना तो मैं थाम नू कदे न्यारे ना होण देऊं, और फिर भी कोई ना बेटा, मैं करूंगी कोशिश, अक थाम एक हो जाओ। अर जी हाथ जोड़ूं हूँ, तावले मिलकर चले जाओ। मैं आपके पाँव पकड़ूं। पागल हो रहे हो के जी? मैं आप अपने बाळकां तै मिल लो, खड़े हो लो। मिलवा दो। बाळकां का खोट कोनी। बाळक भी क्यूकर तड़फण लाग रहे हैं, इन तै बात कर लो जितना टाइम सै। मैं थोड़ी देर बाहर ले जाऊं। ना जी, इतनी परमिशन ना दे सकती। 5 मिनट में ले आऊंगा। 5 मिनट में, 5 मिनट। जीत। ना। 5 मिनट भाई। समझा कर तू मेरी बात है। मेरे बालक के 5 मिनट का भी हक नहीं मेरा। ले जाओ जी, तावड़े ले आइयो फिर। अरे हाँ जी बेटा। भगवान, मन्नै नू तो ना बेरा अक के सही है अर के गलत है, पर यो जो कुछ भी देख्या ना, यो सरासर गलत था। देख, बालक क्यूकर तड़फण लाग रहे हैं। मैं तो नू कहूँ, मिलवा दे ना। कौन है, कितना ठोकेगा इसने? आजकल लो है इसा, और चल कही थी, वा स्टील आली कस्सी लिया रे, वो कोई दिन चाल जाएगी। ल्याणी पड़ेगी बाबू, या तो कोनी काम देवे, या टूट भी गई। मैं सोचूं, वहाँ चाल जाएगी, पड़ा काम। ले बाबू पानी। चाल जाएगी या किसी चाल रही थी? और पानी का अवसर अपना तावड़ी लिए ये। आहो, जाऊंगा जब ले आऊंगा बापू। इसका तो क्या करा है। ले बेटा। आज इनकी दे दूंगा मैं लगा कर की। हाँ, ले जी उसकी। बाबू। हाँ भाई। थारे तै एक बात करनी है मैंने। मेरे तै? के बात है, बोल। मैं नू कहूँ, एक बार बटेऊ तै बात कर लेण दे। कौन बटेऊ? कौन के बाबू, इन बालकां का पापा। तेरा दिमाग खराब हो रहा है जी? म्हारा उनतै कोई लागा देगा है कोनी, किससे बात कर रहे हम? अर बच भी के गया, तलाक हो लिया, बालक म्हारे धोरै रहे। बाबू। है कौन वे? हाँ। उनका गैल कोई रिश्ता कोनी। आज तो या बात मुंह में तै काढ दी है, दोबारा सोच लिए। थम एक छोटी बात क्यों ना सोचदे? सोच राखी हमने जो सोचनी है, रिश्ता कर राख्या हमने, ब्याह करूंगा छोरी का दोबारा। नहीं, तू भी इतनी बड़ी होगी के बाबू ने समझाओगी? तो एक बाबू ने गलत फैसला लिया है कोई? तो छोटी बात सोच के तो देखो, कदे थमने गलती का बेरा लगाण की कोशिश करी है के, के गलती थी, क्यां तै तलाक होया है, वो बाळक क्यूकर तड़फण लाग रहे बाबू? सुन ले, तेरा काम रसोई संभालण का है और घर का चूल्हा चौका कर ले। सही कह। है ना, हमने देखना के करना है के नहीं। तो मेरे पै ना देखे जांदे बाळक रोंदे होए, ठीक सै, टाइम पर देखे जांदे तो अपनी आंख बंद कर ले, लेकिन दोबारा इस बात पे कोई मुद्दा नहीं उठेगा। क्यां तै कोनी उठेगा, हैं? क्यां तै के जी, दो रास्ते हो लिए म्हारे। तो बाबू क्या मतलब रह गया इनका? इसकी जिंदगी पूरी हो जाएगी के छोरी की नू? तो हम ब्याह लाग रहे ने। और जो इससे भी खराब लिकड़ गया तो फिर के करो? जिसकी जिस देखी जाएगी। और तेरा भी झोला उठवाना है। अपना जो काम सै ना, उठे ताईं सीमित रहो। घर की पंचायत में ना बणे घणी। बाबू, छोड़, क्यों सुनने लग रहा है? काम कर ले तेरा। बाबू, ये तो नादान बुद्धि है, इनमें तो दिमाग कोना इतना। एक बार थामे सोच ल्यो, थाम तो बड्डे स्याणे हो, कम तै कम रिश्ता की तो कदर कर ल्यो। मेरे तो मन्ने सिखाओ रिश्ते के कदर हो के ना, सारी जाणू सूं। और वो बड़े बूढ़े गलत ना कहा करते, जिसा बोओगे उसा ए काटोगे, जिसा अगले ने कर राख्या भुगतण लाग रहा हो। इब किमे लेके जागी, कोई चली जागी। बाबू, मैं तो इतना ही कहना चाहूँ हूँ। कह राखी बस जो किमे कहनी थी वा। आज पाछे इस घर में उसका कोई जिक्र भी हो गया ना, मेरे तै बुरा मन्ने जाण दियो कोई। मरने हमें म्हारे नाम के। आगी समझ में? बाळक मार दिए थमने, वो ना मर रे। मुंह ना बंद करके चुपचाप भीतर चली जा, इसे में तेरी भलाई सै। हम भूलण की सोचां, हाँ, कोई ना कोई जरूर याद दिवाओगा इसकी। छोड़ दे ना बाबू। बस छोड़ राखी हम, अगले तै करके बात और जल्दी ये गेड़े दे देंगे, या भी अपने खुश रहेगी। या असल में तो इसका मेरे ख्याल या चिढ़ होण लागी, छोरी घर में क्यों रहण लागी। लागत तो मन्ने भी न्यू है बाबू। तो भाई चिंता मत ना करे, बांध दूंगा मैं इलाज, तावली ये कर दूंगा इसका। ना, इलाज तो मैं भी बांध दूंगा इसका, या सांसें कोन काटेगी। बाळक पर लुगाई पर कदे हाथ नहीं ठाणा चाहिए, समझा? हूँ समझा दिए इसने प्यार ते, कदे तू भी वो राठी पकड़ जा। ले बता, मैं सारे पड़ोस में देख आई, किन्ने जा रहा था? हाँ, मेरे मुंह कानी क्यों देखा है? हाँ, तू संगड़ी बैठी है, तन्ने नहीं घर में के चल रहा के नहीं? एक बात बता, जो भी घर में चल रहा है, उसका खाणा पीणा, ओढ़णा पहरणा छोड़ दिया के? न्यू ए चाहवे के? ना, मेरी चावड़ी तो के हुआ है, मैं तो न्यू चाहूँ हूँ बाळक और भाभी सारे हाजिर, पहले की ढाळ हंसी खुशी रहूँ आप ही। फिर चाहूँ तो मैं भी न्यू ए हूँ, आंदे तो कोनी। तू मन्ने एक बात तो बता दे। हाँ, पूछ। मन्ने उस दिन भी पूछी थी, पहले भी बात में। के बात सै, यो जिकरा के होया, किस मामला कारण बिगड़ी है सारी? फोन का जिक्र होया था, बेबे न्यू बोली, तन्ने जेठ जी आंगला बात करी है, पर मन्ने तो इतना ही बताया था, भी नहाण लाग रही है बेबे। फोन तो सवा कोई अलग बात सै के? बता दे मन्ने इब भी। बाकी तो और कोई बात कोनी, रोज की रोज क्यों पूछ्या करे तू? पूछी न्यू जाऊं स्याणी, भाई का अर बाळकां का दुख मेरे देख्या कोनी जांदा। अर तू पूछे ने कित जा रहा था? मिलण जा रहे थे बाळकां ते। मिलण जा रहे थे? भाई की हालत देखी तो कोनी जांदी, मरण ने हो रहा उन बिना। न्यू कहा, मन्ने तो किम्मे नहीं, मेरे बाळक चाहिए। अर इब समझ में आवे, बाळक बिछड़न का दर्द के हो है। मानू मेरा बाळक कोनी, लेकिन कदे ने मन्ने पराए मान्ये कोनी, वो मेरे तो हैं। अर बाळक नहीं मिले तो भाई मर जाएगा। इसे अशुभ क्यों बोलो, क्यों मर जाओगे? अर जो भाई का किमे हो गया ना, जीऊं मैं भी कोनी स्याणी। देख स्याणा, इसी बात ना करे। अर बात तो और भी थी किमे। हैं? या तो पूछण लाग रहा हूँ। के बात है, उसने सुलझा दे इस गुत्थी ने कुकरे, जो ढूंढ बसदा रह जाए। देख स्याणा, गलती तो मेरे तै हो रही है। उस दिन फोन तो जरूर आया था, पर आधी झूठ बोली थी मन्ने। गलती तेरे तै हो रही है? हाँ। तुझे शर्म नहीं आई? हाथ जोड़ू मैं। एक औरत होगी, औरत का घर उजाड़न लग रही तू। किसका उजाड़ा, तो देख ले। भाई है मेरा वो। बस। मेरे बालक है वो। हाँ, इसे बात का तो दुख है, मेरे तै ज्यादा उनने अहमियत देवो थे आप। सारी हाण भाई अर भाभी का पूंजड़ पकड़े राखो, मेरे ते एक बार भी कोनी पूछो। बस इस जलेवा में मन्ने एक दो बात फालतू कह दी। हालांकि जेठ जिया ने फोन काट दिया था, मन्ने सिर्फ तेरी भाभी ती शक कराण खातर एक दो झूठी बात कह दी। जब तू या बात पहले बता दे रे, तेरा मुंह दुखा था? नू तो देख ले के खेल होण लाग रहे हैं। अरे वो दो दो आंगल के बालक हैं, उनका के कसूर है? हाँ स्याणा, सही कहो। मतलब तन्ने तेरा अहंकार सब तै ऊपर लाग्या। मन्ने माफ कर दो। ठीक है, फिर तू रह लिए इस घर में। ना। मैं भी भाई गेल लिकड़े जाऊंगा। इसी बात ना करो, मैं एकली इस घर में के करूंगी? गलती होगी, हाथ जोड़ू मैं। इस गलती का कोई पछतावा कोनी। इसकी माफी जब मिलेगी जब उस परिवार ने एक कर देगी। मैं चलूंगी, मैं समझाऊंगी बेबे ने, पैर पकड़ूंगी उसके, हाथ जोड़ूंगी। मन्ने झूठ बोली थी सारी बात। चलूंगी नहीं, चाल। ठीक है। देर हो जाए। चल तो। उन बालकां के सर पे तो माँ बाप का साया उठ जाए। बस। और कितना अच्छी कोन करी या। होगी गलती। देख ले। कविता, तेरे एक बात पूछूं के? साची बताइए। पूछ भाभी। जब तू तेरे बालकां ने छोड़ के आई, तेरे ऊपर के बीती थी? तन्ने खाणा, नहाणा, सोणा, उठणा, बैठणा, बोलणा, चालणा, सब किमे छोड़ दिया था। फिर के करूं, वा तो एक मेरी मजबूरी थी। अरे उस बाप की के मजबूरी है? वो क्यूकर तड़फण लाग रहा अपने बालकां खातर? थोड़ी सोचा है तू? तेरे धोरे तो तेरे बालक आगे, तू अपनी जिंदगी क्यूकरे न क्यूकरे काट लेगी, लेकिन वो किसका सहारा रहेगा ही? फिर बाप ने इसी गलती क्यों करी जिसके कारण मन्ने घर छोड़ना पड़ा? कौन सी गलती कर दी? लोग तो वो भी जीवे हैं जो मार का हाथ भी ना धोंदे। अरे जेल में तो उल्टे आके ने भी रवे हैं वो। उसने इसी के गलती कर दी, हैं? मान लिया उसने किसे तै किमे कही भी होगी, तेरे गलतफहमी होगी हो या हकीकत थी, उसका मन्ने नहीं बेरा। लेकिन कदे तन्ने आराम तै बैठ के बात करी उससे? तेरे भाई गेला तो झोला ठा के ना आगी। नू घर बस्या करे के? हैं? एक बै उन बालकां कानी देख ले, स्कूल में जरूर जा, पढ़ाई में दिमाग ना हो उनका, थम उनका भविष्य खराब करण लाग रहे हो दोनों जने। भाभी, तू के सोचे है, मैं उरे रह के खुश हूँ? वो तो मन्ने दिखण लाग रहा बावली, जब भी मैं तेरे गेल बात करण लाग रही सूं, याड़े तू खुश कोनी, वोड़े और रोण लाग रहा है। अर तन्ने एक बात का बेरा है के? जितेंद्र आया था, बालकां ने मिल के गया है वो। आया था? उसकी तड़फ देख, वाह वाह, एक बाप की तड़फ। अर लेकिन तू? भाभी, तन्ने मेरे आगे कोन बताई? के बताऊं तेरे आगे? तेरे आगे तो जो बाप ने कह दी, तन्ने वा मान ली। तन्ने तो मिलना ही कोनी उससे, ना तन्ने किमे मतबल। उसने तलाक दे दिया, तन्ने उरला कहन ते साइन कर दिए। अरे बालकां का के कसूर से? थमने थोड़ी भी सोची के उनके बारे में? भाभी, तन्ने इतना बड़ा धोखा करया मेरे अर मेरे बापू के अर मेरे भाई के, बिना पूछे अर उस गद्दार ते मिलाए मेरे बालक। तो और मैं के करदी, मजबूर थी मैं, ना तो बालक रोंदे देखे गए मेरे पे, अर ना उनका वो बाप। इसी भी के मजबूरी होगी अक मेरे बालक तन्ने उस गद्दार ते ऊपर को होके मिलाने पड़ गए। कविता, तेरी छोरी दो आंगल की है, लेकिन उसने वा फील करवा दी जो मैं भी कदे ना समझ पांदी। वा हाथ जोड़ के, "मामी, एक बार मिलवा दे मेरे बाबू ते।" फिर तो मैं के कर दी? मैं के कर दी, तू ये बता। अर जो तेरा बाप से, अर तेरा भाई से, वो तेरा घर कदे भी कोन बसवा सकदे। वो उजाड़न की कगार पे से। अब क्यूकरे तेरा घर उजड़े, अर हम दूसरे का ब्याह देवां। तू मेरे भाई ने अर मेरे बाबू ने गलत ठहराण लाग रही। मैं अपनी मर्जी ते आई थी उस दिन, मेरा भाई कोन ल्याया था मन्ने। अर के गलत मेरे बाबू ने करया है? मेरे बाबू ने तो ये फैसला करया है जिस फैसले ते मैं खुश थी। कविता, तू खुश थी, लेकिन तेरे बालक कोनी। एक बार है ना, आराम ते बैठ के सोचिए जरूर, अब तू के करण लाग रही है। एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है। दीपांशु, जिंदगी पूरा नहीं बेटा, एक बार। और कुछ भी नहीं। हाँ। नू कर, एक बार तारा घर आ जाके अर तेरी माँ पे फोन लिया। न्यू कह दिए, न्यू कह मेरे दादा धोरै मिलावेगी, मेरी बुआ फोन मंगावै है। जा बेटा थोड़ा। ठीक है, ले आऊंगी। कहानी है, दो बोल कह के हम हेलो। तो हारे हेलो। हैं, तुम कौन बोल रहा है जी? हमारे आवाज नहीं आ रही। हो, हम कविता, तुम्हारे तू है के? हैं, ओ हम तुम्हारे एक बार बता, तू है के? हैं। अरे एक बार बोल के सुना दे रे, बोल पड़े। के बेरा या आवाज तू बोल के सुन पाओगी कि नहीं पाओगी? हेलो, एक बार आ जा यार तू। आ जा रे। कविता, मैं तन्ने भूल नहीं पाऊंगा। आ जा तू मेरी जिंदगी में बड़ के। तू ज्यूकर कहेगी मैं नू चाल लूंगा, ज्यूकर कहेगी नू कर लूंगा। ना उजाड़ मेरी जिंदगी। ठीक है, मन्ने बेरा है कोन आवे तू, ना आवे। अरे प्रदीप रे, ओ प्रदीप भाई। हाँ बाबू। अरे उरै आ एक बार। हाँ, के हो गया बाबू? भाई बाजार कान्या चल्या जा, रिश्तेदार आवैं, किमे खाण पीण का ल्या। अच्छा। हाँ। ये आ गई। मौसा राम राम। राम राम। नमस्ते अरे अंकल। बाट तो और किसे की देखां थे, इब थम के लेण आगे उरै? इननै और कोई काम कोनी गेल, अर मुंह ठा के यो कर। और कोई घर कोनी दिखता था हमने। आज आखिरी बार आऊँ मौसा तेरी देहळ पे, आज पाछा कोनी पां टेकूं। अर मैं तो दूध का दूध अर पाणी का पाणी करण आया हूँ। सारी बिगड़ की जड़ या है, बतांदी कोनी। अंकल जी। मेरे पायां में गंगा कोन्या बहंदी, क्यों पायां में पड़े सै, खड़ी हो। मन्ने माफ कर द्यो, सारी गलती मेरी है। तेरी गलती है? हाँ। के मतलब, के कहणा चाहो हो? खोल के कोन बतांदी बात नै। सारी बात बता दे उरै। अरे के रामायण छेड़ रखी है तुमने यार? मेरी बेबे की कोई भी गलती कोनी थी, सारी मन्ने झूठ बोली थी अंकल जी। मतलब, के झूठ बोली हो? सारे बीज इसमें बो रखे हैं। क्यां के बीज? किमे बताओगे जिद्दे तो बात खुलै। खुलैगी के, और धरूं? अंकल जी, वा फोन आली बात थी नी, जेठ जी का फोन तो जरूर आया था और मन्ने बात भी करी थी, सिर्फ उसने न्यू ए पूछ्या था, बेबे के करण लाग रही है, बस उसी बात का जवाब दिया था। और जो गलतफहमी इनके बीच में हुई थी नी, वा सारी मन्ने झूठ बोली थी। माफ कर द्यो मन्ने। माफ कर द्यो? गलती होगी। अरे तू छोरी है, अपणा आप नै लुगाई कह थी, के बीती उन पे। हाँ, तन्ने खुद तो बुरी होई है, हम भी गैल बुरे बणा दिए। के तो वो बाळक सोचते होंगे म्हारे बारे में, अर के वो बटेऊ सोचता होगा। अर छो छो में हमने भी गलत कदम ठा दिया। जी तो इसा करे तन्ने जीते मार दूं। क्यों बाबू? फिर? एकला कसूर इसका कोनी, थम भी शामिल हो। मन्ने थारे तै पहले भी कही थी, एक बार सच्चाई का बेरा लगा लो, लेकिन ना, थारे तो पट्टी पड़ रही थी। अंकल जी। पट्टी आपे पड़ जा है, जिसकी छोरी नू रोंदी आवे ना, उसकी आंखां पे आपे पट्टी बंध जा, चाहे वा गलत हो, चाहे सही हो। तो बाबू, उस बटेऊ का के खोट था? अंकल जी। वो पीस दिया था हमने? कौण सा का ए खोट कोनी उनका, दोनों ठीक ठाक है, बस खोट तो मेरा है। माफ कर द्यो मन्ने। अरे बावली, तन्ने तो हाथ जोड़ लिए, मैं के मुंह लेके जाऊं उनके धोरे? मैं तो हाथ जोड़न जोगा भी कोनी छोड़्या तन्ने। मौसा, कोई बात कोनी है। हम इब भी नूहां तै दूर कोनी। हम इब भी मेरी भाभी ले जावांगे राजी खुशी तै ना। बाबू, ले जाओ तो जाओगे ना, वो आड़ै होगी। हैं? बेरा कोन बाबू कित गई, मेरे तो ये फोन पकड़ा गई हाथ में। मौसा। और रोंदी गई है। कित गई है? मन्ने के बेरा बाबू, मेरे तो बता के गई है, मैं तो थारे तै बताण आई थी। अर तू गेल्यां कोन रह सकै थी के? मौसा, कोई अनहोनी हो जाए तो एक बटन ठा लो। बाबू, इस पर लॉक कोनी फोन पर। तन्ने बेरा है के लॉक लाक का? नंबर तो बाबू बटेऊ का लागे है। चल, सारी दिन बाट क्यां की देखां? आजा। पट्ठे कै तै कोन कटांदा, घणा ही रोपा करे तू। बेटा, आ जा ना बेटा तू। कविता, तू आ गई। बालक कित सै? बालक कित सै? स्कूल में जा रहे हैं? हाँ, स्कूल में जा रहे हैं। तू इब आड़े रहेगी ने? रोवै ना। बालकां बिना मेरा जी लागै। बालकां नै जरूर ले आ। मेरे पे गलती बन गई जी, मन्नै माफ कर दे। कोई बात नहीं। एक बार बाबू तेरा फोन मिला। बालकां नै, बालकां नै। मैं तेरे पैर पकड़ूं। कोई पां पकड़ने की जरूरत कोनी। एक बार मन्नै बालकां तै मिलना है। एक बार बाबू तेरा फोन मिला। आ जाएंगे ना वो, बालक आ जाएंगे ना? आ जाएंगे, बालक भी आ जाएंगे। जब माँ आएगी, मेरे समझ में आएगी सारी बात। हाथ जोड़ूं जी, मैं आपके आगे। आपां बहुत दिन अलग रह लिए, इब आपां खुशी खुशी कट्ठे रहांगे और अपने बालक भी अपने गेले रहेंगे। हाथ ना जोड़े, चल भी आपां बालकां नै लेण चालां। अरे चल, चालांगे दोनों, बालकां नै ले आवां। बाबू मान जाएगा? अंशी आ गई। आ गए मेरे बालक, आ गए। देख, मैं कहूँ थी ना, आ जाएंगे दोनों बालक। माफ करो जी, मेरे पे किमे भी छोटी मोटी गलती हो रही है ना, मैं ना जुकर कहोगे मैं न्यूए कर दूंगा, लेकिन ना मन्नै ना बस लेण दो, राख दो, मैं इनकी राख लूं बालकां नै। हाँ, या थारी अमानत सै और थारे ही धोरै रहवैगी। थम हाथ क्यों जोड़ो हो? हाथ तो मन्नै जोड़ने चाहिए। ना बाबू, हाथ ना जोड़े। गलती मेरे पे बनी है, मैं बिना सोचे समझे, बिना कोई फैसला लिए भाई के गेले चली गई। और सारी गलतियां जड़ भाई ये नहीं, या है या। गलती तेरे तै कोनी हुई, सारी गलती मेरे तै हो रही है। बेबे, कोई बात तेरे पैर पकड़ूं, मन्नै माफ कर दे। चंपा, हाथ ना जोड़े बेबे, कोई बात नहीं, गलती इंसानां तै होया करे, तेरै इब समझ में आगी तो भी ठीक है बात है इब तो। सबसे बड़ी गलती तुम्हारे पे हुई है। और उससे बड़ी गलती मेरे पे हुई है जी। जो हम बिना सोचे समझे मैं भाई बेबे के प्यार में न्यू बह गया कि भाई इसके ऊपर हाथ ऊपर उठाया, हाथ जोड़ूं जी। तेरी बेबे का, तेरी बेबे का मन्नै उसे दिन जिंदगी में हाथ उठाया था, मैं कदे भी चार आंगली नहीं, पूछ ले, लाई कदे। ना भाई, कोन ठाई। हम भी अपने पैसे के चूर में होके घमंड में ये बालकां के माँ बाप तै न्यारे पाड़ दिए, कोई सगा प्यार नहीं मिला। इनके भविष्य के बारे में न्यू भी कोन सोची, अब इनके ऊपर के बीतेगी, ये कुकर रहवेंगे। पर भाई, गलती मेरे तै बनी है, मन्नै इस देवता वर्गा आदमी तै शक करया। बेबे, इसकी कोई गलती कोन थी। देख, म्हारे तै हाथ जोड़ के माफी मांगने का कोई फायदा कोनी। जो तेरी पूंजी है ना, ये बालक, अर यो बटेऊ है, इस तै हाथ जोड़ के माफी मांग ले। अरे बेबे, तू क्यों माफी मांगे बार बार? जो भी तन्नै शक होया नी, वो मन्नै करवाया। गलती मेरे तै हो रही है जेठ जी। अरे बेबे, माफ कर दियो मन्नै। माफ करण की है तो कोनी भाई। ना भाई। इसनै भी इनके घरां टपा द्यां। ना बेटा। ना। आगे फिर खड़े करेगी यार। ना जोगिंदर, मुश्किल तै अपना मुश्किल से बची है कि अपनी जिंदगी को खराब करण लाग रहे हो। बेटा, जो घर खिंड गया था ना, आज वो एक जगह बंध्या है। इब दोबारा वाए गलती मत ना करो जो हमने करी थी। सही कहा। और बंधी बुहारी तो लाख की होया करे। और भाई लोगों, आपने स्टोरी अच्छी तरह देख ली होगी। म्हारा स्टोरी में समझाने का खाली यो ही मकसद था, आप वा गलती मत ना करियो जो हमने करी। अपने बेटी के आंसू देखकर हम भावना में जो बहे था, वो नहीं बहना चाहिए। छो छो में आदमी कदम तो ठा ले है, जिस ढाल हमने ठा लिया था, इनका तलाक करा दिया। इन बालकां कान्या हमने देखा नहीं, इनका के कसूर था। अगर माँ बाप का झगड़ा में ये बालक पिस गए, तो भाई, हम तो यही कहां हां, कोई भी अगर किसी का थोड़ा बहुत शक सै, कोई और सै, बैठ कर हर एक चीज का समाधान निकल सके है। बैठ कर समाधान काढ़ो, ना कि तलाक लेण तक, और इसमें जिंदगी खराब होवै, परिवार खराब होवै है, और कुछ नहीं होंदा। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा।